श्रीललितापञ्चविंशतिनामस्तोत्रम् अगस्त्य उवाच वाजीवक्त्रमहाबुद्धे पञ्चविंशतिनामभिः ललितापरमेशान्या देही कर्णरसायनम् हयग्रीव उवाच सिंहासने श्रीलिता महाराज्ञी पराङ्कुश चापिनी त्रिपुरा चैव महात्रिपुरसुंदरी सुंदरी चक्रनाथा चा साम्राग चक्रिणी तथा चक्रेश्वरी महादेवी कामेशी परमेश्वरी प्रिया कामकोटिका चक्रवर्तिनी वल्लभा सर्वपाटला कुलानाथा नायनाथा सर्वां नायनिवासिनी श्रृङ्गारनायिका चेति नामभिः स्तुवन्ति ये महाभागं ललितां परमेश्वरीं ते प्राप्नुवन्ति सौभाग्य अष्टसिद्धि महर्द्यशः इति श्रीब्रह्माण्डपुराणे ललितोपाख्याने ಅಷ್ಟೋ ಅಷ್ಟದಶೋಧ್ಯಾಯ ಶ್ರೀಲಲಿತಾ ಪಂಚವಿಂಶತಿ ನಾಮ ಸ್ತೋತ್ರಂ ಸಂಪೂರ್ಣಂ ಯದಚ್ ಶರಪದ ಭ್ರಷ್ಟಂ ಮಾತ್ರಾಹೀನಂಚ ಯದ್ಭವೆತ್ ತತ್ಸರ್ವಂಶಮ್ಯತಾ ದೇವಿ ನಾರಾಯಣಿ ನಮೋ ಸುತೇ ಸದ್ಗುರುಚರಣಾರವಿಂದಾರ್ಪಣ ಮಸ್ತು ಈ ಶ್ಲೋಕ ನಿಮಗೆಲ್ಲ ಇಷ್ಟ ಆಗಿದ ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಹಾಗೇನೆ ಈ ಚಾನಲ್ನ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡೋದನ್ನು ಮರಿಬೇಡಿ ಧನ್ಯವಾದಗಳು